का हाल बा भाई लोग? सबके बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा। तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और गाना ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिमेक होके जा रहल बा, जौन गाना के टाइटल बा नीमू खरबूजा भइल 3। अरे नीमू खरबूजा भइल 1 भी आयल तो बहुत ब्लास्ट लेवल बहुत मतलब हिट भय रहे, और भाई लोग नीमू खरबूजा भइल 2 आयल तो ओहू से ब्लास्ट भइल और बहुत ज्यादा उ गाना के सुनल गल। बाकी अभी के फ्रेट पे ऊपर व्यूज के बात करल जी तो 400 मिलियन मतलब व्यूज जाए वाला बा, 400 मिलियन होखे वाला बा ऊपर व्यूज। बाकी बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आ रहे हैं, न्यूज़ चैनल पर आ रहे हैं, और बहुत ही अच्छा खासा वो गाना चलल और बहुत ही ब्लास्ट बम्फर हिट भी भल। तो ये देख के खेसारी लाल यादव भी सोचलन कि हम नीमू खरबूजा भइल 3 भी लावल जाओ और बहुत ही उससे बेस्ट बनावल जाओ, उससे झकास म्यूजिक बनावल जाओ, उससे झकास होकर लिरिक्स लिखल जाओ, वीडियो बनावल जाओ, और बहुत जल्दी खेसारी लाल यादव भी गाना ला रहल बाड़े। अरे हाँ, कब तक ले आवता उनकर गाना नीमू खरबूजा भइल 3 और कब तक ले आई कौन चैनल पर आई पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग देख लेंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के तो अभी तक बैक टू बैक गाना बहुत सारा आ रहल बा और ब्लास्ट बम्पर हिट हो रहल बा, और खेसारी लाल यादव के बहुत सारा गाना भी रिमेक कर रहल बाड़न और बहुत जल्दी तो लोग के सामने देखे के मिले। बाकी तो लोग बता दी कि हाँ ई वाला गाना आई कि ना भाई। तो भाई लोग देख लेंगे ई वाला गाना के कम चांस बा, काहे कि अभी तक खेसारी लाल यादव नहीं सोचले, और जिस तरह वो ब्लास्ट बम्पर हिट भइल बा 400 मिलियन प्लस व्यूज गल बा, तो हो सके कि हाँ एक और कुछ दिन के बाद नीमू खरबूजा भइल 3 भी ला सकत रहा। बाकी एक और अभी कोनो चर्चा उर्चा नहीं के, हो सके तो ला भी सकत रहा कुछ दिन बाद लइहन अगर लावे के होई भी था। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें। तो भाई लोग देख लें अगर आवे के होई तो कृष्णा बेदर्दी ही लिखियन, आर्या शर्मा ही म्यूजिक बने, और भाई लोग ये 100% बाकी बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर ही आई जोन भी आई खेसारी लाल यादव गाना 2 आई तो वही पाई। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें। थैंक यू सो मच यहाँ तक वीडियो वॉच करे खातिर।